समस्त को गुड मॉर्निंग। देखंतु बहुत बड़ा दुखदायक घटना आपण मानक पई गोटे दुख खबर आसी आपण माने समस्ते सुनिले मध्य आपण माने समस्ते भांगी पड़िबे। तेबे वर्तमान कथा होची हा जे वर्तमान सत कथाटा आपण माने जानिबा दरकार। आउ आपण माने कहि पई चाहिबी ओएसीपी आईबी जो कोविड एजुकेशन पई पिला माने हाई कोर्ट रे चैलेंज करथिले। तेबे देखंतु तार यू टर्न आसी माने सेही केसटा पुणी रिटर्न आसी गलानी माने रीओपन हे गलानी। तो रीओपन कहीं आउ ये जिनस कौन पाई हेची एथिपाई दायी हुए जदि सत कथा कहवा ताले लोक मानक बाधिब। आम ओडिया रे गोटे कथा अछि सनातन धर्म रे गोटे कथा अछि भगवान सबु सहिबे गर्व सहिबेनी। ये जो गर्व अहंकार जिते अधिका हो जाए ना भगवान निहात दंड दियंती। तो सांग मैंने आपण को मन पकई दउची सिविल कॉन्स्टेबल जिते मु हाईकोर्ट रे द्वारस्थ होती से मुझे एका ही लीडिंग करी एका ओनली वन। तो कौन सी प्रकार कहा विषय किसी कहवा कि क्या किसी कहवा मुझे करी नथली। आ एमितरे भी जितेबाला भी जहाँ किसी हाईकोर्ट रे किसी भी किसी अपडेट मो पाखे थाए सी यूट्यूबर आम गोटे थे से मनोज सामंतराय एपटे आम एफ मनोज भाई मुझे इनफर्मेशन देते हाँ एमती एमती होची हिसाब से चलती एमती सब कहे। किंतु मोर उद्देश्य था यह जे मोर केमिति एज रिलेसन पाइबी आउ ऑल ओवर ओडिशा पाई समस्त गोटे सुजोग मिलिबो। सेतेबेले मु 3 लाख आपण माने को कहया पे चाहिबे केही केही मो विषय बहुत कथा कहिसंती। मु घर गाड़ी द्वारा सब करि पकेली क्राइम ब्रांच रे इन्वेस्टिगेशन करा जाऊ मो नारे जदि तमे जदि सेमती कहउछ ठीक अछि मोर बैंक स्टेटमेंट सब भल मन सब चेक कर किछि नाही मु मध्ये तम नारक सेमती मु करबी। तो मो कहबार कथा कहा नारे कहबाटा ठीक नै। सेतेबेले जहाँ भी मते कहया जायतला मो भगवान को डाकिले प्रभु तुम्हें ही विचार कर सत्य कौन मिछ कौन तुम्हें ही विचार कर। सांग मैंने मुझे सब जिन कहबी कि आपण मानक शुणा पड़ो कहीं एवं समय अच्छी मोर कहबार अपना टाइम आएगा जो कथा ना से जिनस यहाँ मुझे करनी भगवान ही कर मत लगुच कहीं यही जो प्रोब्लेमटा यहाँ समस्त गोटे काल हो जाए एज रिलैक्सन जो 6 वर्ष एज रिलैक्सन सेटा मे भी आउ दे न पारे जोटा आगामी दिन में गोटे चिंतार कारण मु सब जिन कहबी शुणु। जितेबले सिविल कॉन्स्टेबल कथा कहीं कौच पुराणा कथा कहीं कौच तार कारण अच्छी पुराणा कथा न शुणिले आप बुझीपारे। जिते सिविल कॉन्स्टेबल एका मु लीड करी ऑल ओवर ओडिशा करी हाँ से समय मो सहित किसी जोग देते किसी भल पिला किसी खराब पिला भल पिलांकर उद्देश्य थिला जे कि आमको केମିତି एज रिलेसन मिल जाऊ से मो सहित जोग देते 30%। आउ किसी पिला जो थिले सेमानकर उद्देश्य थिला यह जे आमे केମିତି एज रो किसी 2 पैसा इनकम करू किंतु मु सेमानक उद्देश्य बुझी पारि नथली कारण सेतले मु हाईकोर्ट विषय किसी एतरा मोर अभिज्ञता नथिला जे जा कहूतला मु ताके कथारे हाँ हाँ मारथली। तो परवर्ती समय भगवान को दया सब भगवान को ही विश्वास करे भगवान को ही डाके मुझे हाईकोर्ट रे केस करी 8-9 दिन कोर्ट थी माने कटक रही सब काम करूली भगवान को डाकुली किंतु भगवान को दया कृपारू आमको 4 वर्ष एज रिलेसन मिलगला ऑल ओवर ओडिशा को। तो केस केतटा होता मात्र 3टा माने कौन 3टा वकिल केस लड़ी। तो जदि मु कहबी मो पाखर मो अंडर प्रायतः 200+ जदि आम कह 300 पाखापाखि पिला केस करते पिला माने केस कर कौटी मुझे जानी किंतु जब आम देखा आनुमानिक भाव में बुद्धदेव राउतराय राजीव रथ आमती आउ गोटे वकिल थे भलसे मन पड़ूनी। तो जब आम कह पाखापाखि 1000 पिला केस करते तो से 1000 पिला केस को जो करते से ऑल ओवर ओडिशा को 4 वर्ष देदेला परवर्ती समय ये केस डिस्पोज होगा आउ ए कौन बार झंझट रहा। परवर्ती समय मत पुणी किसी पिला फोन करते से होमगार्ड पिला एमती किसी पिला फोन करते प्रायतः मोर से ठीक मन पड़नी। तो से कहले कि आमको आउरी 2 वर्ष हेले तुम टे आमको हेल्प कर मु कहली भाई मु बेपारी नुहे जे ये सब जिनस करने सरकार देदेला 4 वर्ष बास समस्त को मिलगला ऑल ओवर ओडिशा को सरीगला एटा व्यक्तिगत स्वार्थ रूपे मुझे कहार काम करेनि आउ ये सब जिन करने मुझे यूट्यूब चैनल करेनि मुझे सीधा सड़क सेमती कहली फोन काटिदेली आउ से फोन रिसीव कले कि से मत शत्रु माने नेले कहीं ना से चाहूँ स्वार्थ पे मत व्यवहार करने कि तो मुझे कथा मानिली कहीं मुझे जिन करूनी मत से पैसा लालच देखिए मुझे से जिन कलिनी भाई बहुत सारा रेकर्डिंग थी आज्ञा मो मोबाइल प्रॉब्लम दोष मुझे माने डिलीट हो जाए कि ना तो मुझे सब बोल खोल था। तो से सब जिन छाड़ आप कहे सार एत फालतू कथा कहीं कौच पछ कथा कहीं कौच भाई पछ कथा कहार बर्तमान कारण हूँ यह आपने पछ कथा शुणिले जानिले ही आप जानवे एवं शुणु एवं कथा सी तो थी से समय कारण से मुझे
200-250 ପିଲାଙ୍କ ପାଖରୁ ଯେତେବେଳେ ଆମେ କେସ୍ କରୁଥିଲୁ ତ 1500 ଟଙ୍କା ଆମେ ନେଇଥିଲୁ। ତ ତା ଭିତରେ ଆମର କେସ୍ ତା ସହିତ ମାନେ ଫାଇଲ୍ ଖର୍ଚ୍ଚ ଭଲ ମନ୍ଦ ସବୁ ହେଇକି ଆମେ ଟୋଟାଲ୍ ପରେ ଯଦି ଆମେ କହିବା 3 ଲକ୍ଷ ପାଖାପାଖି କି 3.5 ଲକ୍ଷ ପାଖାପାଖି ଆମର ଗୋଟେ ଓକିଲ ନେଇଥିଲା। ତା ସହିତ ଆମର ପାଖାପାଖି କଲେକ୍ସନ୍ର 75ରୁ 90 ହଜାର ପାଖାପାଖି ଆମର 500 ଆମର ହେଇଥିଲା ଆପଣ କଲେକ୍ସନ୍ ହେଲା। ତ ସେତେବେଳେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ 3 ଲକ୍ଷ ପାଖାପାଖି ପଇସାରେ ହିଁ ଆମେ କେସ୍ ୱିନ୍ କରୁଥିଲୁ। ଏବେ କେତେ ପଇସା ଆପଣମାନେ ଦେଇଛନ୍ତି, କେତେ ପଇସା କଲେକ୍ସନ୍ ହେଇଛି ଆପଣମାନେ ଥରେ କେବେ କାହାକୁ ପଚାରିଛନ୍ତି? ଆଉ ଯେଉଁ ଗୋଟେର କଥା ରହିଲା, ଯେଉଁମାନେ ମୋତେ କହିଥିଲେ କି ତମେ ପଇସା ଖାଇଗଲେ କିଛି ହିସାବ ଦେଲନି, ମୁଁ ଫୋନ୍ କରି ଗୋଟେ ୟୁଟ୍ୟୁବରକୁ ଡାକିଥିଲି, ଆପଣ ତାଙ୍କ ଏଇ ଭିଡ଼ିଓ ଦେଖନ୍ତୁ, ଏଇ ଭାଇଙ୍କ ଭିଡ଼ିଓ ଦେଖ, ମୁଁ ପୁରା ହିସାବ ଦେଇଦେଇଥିଲି। ପିଲାମାନେ କହିଲେ ସାର୍ ଆମକୁ ହିସାବ ଦେବା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ତୁମେ କ'ଣ କରିଛ ସେଇଟା ଆମେ ଜାଣିଛୁ। ଦୁନିଆରେ ବହୁ ଲୋକ ବହୁତ କଥା କହିବେ, ଯେତିକି ଆମର ପିଟିସନର ଯେତିକି ଆମ ଗ୍ରୁପ୍ରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଜଣେଇଦେଲ ବାସ୍ ସେତିକି କଥା, ଦୁନିଆକୁ କହିବା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ମୋତେ ପିଲା ମନା କରିଥିଲେ ସାର୍ କିଛି କାହାକୁ କୁହନି, ଆମ ଗ୍ରୁପ୍ରେ ଜଣେଇଦେଲ, ଆମେ ବି ସେସବୁ ଜିନିଷକୁ ମୁଣ୍ଡ ଖେଳଉନି, ଆପଣ ଆମ ପାଇଁ ଏତେ କାମ କରିଥିଲେ ବାସ୍ ସେତିକି ଆମ ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ। ଚାଲନ୍ତୁ ସେସବୁ ଜିନିଷ ଛାଡ଼ନ୍ତୁ, ଆପଣମାନେ ସବୁ ଜାଣିନେଲେ, ସତ କଥା ଜାଣିନେଲେ, ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ସେସବୁ ଜିନିଷ ଛାଡ଼ନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ 6 ବର୍ଷ ଯେଉଁ ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ୍କୁ ନେଇକି ଯେଉଁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ହେଇଛି ଏଇଟା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କରିଛି। ଭାଇ ତୁମେ କହିବେ ଭାଇ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କ'ଣ ପାଇଁ କଲା? ଭାଇ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏଇଥିପାଇଁ କଲା, ତୁମମାନଙ୍କର ଯେଉଁ ବାରମ୍ବାର ଯେଉଁ ନାଟକ, ମାନେ କ'ଣ ନା ଯେତେବେଳେ ଏପଟେ ଏକ୍ଜାମ୍ ଚାଲିଛି, ମାନେ ଓଡ଼ିଶାର ଇତିହାସର ପ୍ରଥମ ଥର ଏପଟେ ଏକ୍ଜାମ୍ ଚାଲିଛି, ଏପଟେ ପିଲାମାନେ ଆପ୍ଲାଏ କରୁଛନ୍ତି, ମାନେ ଗୋଟେ ଇତିହାସର ପ୍ରଥମ ଥର, ଏମିତି କେବେ ହେଇନଥିଲା। ହାଇକୋର୍ଟର ପାୱାର ତୁମେମାନେ ଦେଖେଇଦେଲ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକୁ, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଦେଖିଲା ତାର ପାୱାର। ବର୍ତ୍ତମାନ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତାକୁ ରିଓପନ୍ କରୁଛି ଯେ କି ଏଇ ଯେଉଁ ଆପଣ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ଏଇମାନେ ହେଉଛନ୍ତି ପିଟିସନର, ଏଇମାନଙ୍କୁ ମାନେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିଛନ୍ତି, ଠିକ୍ ଅଛି। ବିଶ୍ୱେଶ୍ୱର ବିଶ୍ୱାଳ ଏଇମାନେ ଯେଉଁ ପିଟିସନର ସବୁ ଅଛନ୍ତି। ତ ବାକି ଯେଉଁ ଆମର WPC ନମ୍ବର ଯେଉଁ ମେଞ୍ଚେ 40ଟା ଖଣ୍ଡରୁ ଆମର କେସ୍ ଫାଇଲ୍ ହେଇଛି, 40ଟା ଖଣ୍ଡରୁ, ମାତ୍ର ଗୋଟେ ଦୁଇଟା ହେଇଥିଲେ ହେଇଥାନ୍ତା, ମାନେ 40ଟା ଖଣ୍ଡରୁ କେସ୍ ଫାଇଲ୍ ହେଇଛି। ଗୋଟେ କେସ୍ ଫାଇଲ୍ରେ 500, 600, 200, 300 ପିଲା ହିସାବ କରିଦେଉଛନ୍ତି କେତେ ପିଲା କେସ୍ କରିଛନ୍ତି। ତ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ବର୍ତ୍ତମାନ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିଛି ଏହା ଯେ 6 ବର୍ଷ ଏଇ ଯେଉଁ ହେଇଛି ସେଟାକୁ ରିଓପନ୍ କରିଛି, ତାକୁ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନ୍ କରିବ। ତ ଆପଣ ଭାବିବେ ସାର୍ ଏଜ୍ ଦେବ କି ନାହିଁ? ଭାଇ ଏଜ୍ ଦେବ କି ନାହିଁ ସେଟା କିଛି ବି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ, ମେ ବି ଦେଇ ନପାରେ, କିମ୍ବା ସେ 6 ବର୍ଷ ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁନି। କାହିଁକି ନା ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ପୁଣି ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଲି ପୁଣି କେସ୍ ହେଇଛି, ମାନେ କ'ଣ, ମାନେ ଏକ୍ଜାମ୍ ସରିଗଲାଣି, ଆପଣଙ୍କର ଏକ୍ଜାମ୍ ସରିଗଲାଣି, ଆନ୍ସର୍ କି ଆସିବା ଭିତରେ ଅଛି, ପୁଣି ପିଲାମାନେ କେସ୍ କରିଛନ୍ତି, ପୁଣି ଯାଇକି ପରୀକ୍ଷା ଦେବେ USFIରେ। ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଥରେ କୁଲ୍ ମାଇଣ୍ଡରେ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ଏଠି କ'ଣ କିଏ ହଇରାଣ ହେଉଛି, କାହାର ବର୍ତ୍ତମାନ ଜୀବନ ବର୍ତ୍ତମାନ ବଳି ପଡ଼ୁଛି, ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ସତ କଥା କହିଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାଧେ ଆଜ୍ଞା, କିନ୍ତୁ ସତ କଥା କହିବାକୁ ମୋତେ ବେଳେବେଳେ ଡର ଲାଗୁଛି, କାହିଁକିନା ଆପଣମାନଙ୍କୁ କ'ଣ କହିବି। କିନ୍ତୁ କଥାରେ ଅଛି ନା, ପାଣି ପାଣି କ୍ଷୀର କ୍ଷୀର। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ଯେଉଁ ଘଟଣାଟା ହେଇଛି, କାହିଁକି ହେଇଛି କେବଳ ଆମେ ଭାବିନେବା ଯେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଦେବନି ବୋଧେ ସେଇଥିପାଇଁ କଲା, ନା। ତୁମେ ବାରମ୍ବାର ଗୋଟେ କେସ୍ କରୁଛ, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର କୌଣସି ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟକୁ ତୁମେ ପୁରା ସ୍ଲୋ କରୁଛ, ଷ୍ଟେ କରୁଛ। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଚାହୁଁଛି ତାର ଏକ୍ଜାମ୍ଟା କରିଦେଇକି ସେ ଫିଜିକାଲ୍ କରିଦେଇକି ତାର ପୋଷ୍ଟିଂ ଦେବା ପାଇଁ, ତୁମେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକୁ ବାରମ୍ବାର ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରୁଛ, ଆମକୁ ଦିଅ, ଆମକୁ ଦିଅ, ଆମକୁ ଦିଅ। ଭାଇ ସିଏ କହିଲା ମୁଁ ଦେବିନି ଆଉ, ସିଏ ବର୍ତ୍ତମାନ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କଲାଣି ଏହା ଯେ, ତ ବର୍ତ୍ତମାନ ସେଇଟା ଆମର 13 ତାରିଖ ଦିନ ପୁଣି ଏଇଟା ଶୁଣାଣି ହେବ। ତ ସେଇ 13 ତାରିଖ ଦିନ କ'ଣ ହେବ ଭାଇ କିଛି କହିହେବନି। ତ 99% ଚାନ୍ସ ଅଛି ହୁଏତ ଏଇଟା ନ ହେଇପାରେ। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସିଏ ତା ତରଫରୁ ସିଏ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିବ, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତା ଓକିଲ ତା ପାୱାର ଦେଖେଇବ, ଆପଣମାନେ ଯେଉଁ ଓକିଲମାନଙ୍କ ସହିତ କେସ୍ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ତାଙ୍କ ପାୱାର ଦେଖେଇବେ, ପୁଣି ପିଲାମାନଙ୍କ ପାଖରେ ପଇସା କଲେକ୍ସନ୍ ହେବ, ପୁଣି ପିଲାମାନେ ପଇସା ଦେବେ, ଏମିତି ଚାଲିବ ସବୁ। ଭାଇ ମୁଳୁ ମାଇଲେ ଯିବ ସରି ପ୍ରଭୁଙ୍କ ସାଙ୍ଗେ କୃପା କରି। ଯଦି ପିଲାମାନଙ୍କର ଯଦି ସ୍ୱାର୍ଥ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛ, ପିଲାମାନଙ୍କର ଭଲ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛ, ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଥର କ'ଣ ପାଇଁ ତୁମେ ଅଲ୍ ଓଭର୍ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଆଣିଲ ନାହିଁ? ଯେଉଁଟା ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖୀନ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ସମସ୍ତେ ଆଜି ଘରେ ବସିକି ଫର୍ମ ପକାଇଥାନ୍ତେ, କୌଣସି WPC ନମ୍ବର ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିନଥାନ୍ତା, କି KSIR ନମ୍ବରର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିନଥିଲା, କେହି ପରୀକ୍ଷାରେ ବଞ୍ଚିତ ହୋଇନଥାନ୍ତେ। ତୁମେମାନେ କ'ଣ କଲ? କେବଳ 2 ପଇସା ପାଇଁ, ନିଜର ଲାଲଚ ପାଇଁ, ତ ବର୍ତ୍ତମାନ କେବଳ ପିଟିସନରମାନଙ୍କର କେସ୍ ଆଣିଲ, ବର୍ତ୍ତମାନ ଅନ୍ୟ ପିଲାମାନଙ୍କର ଅଭିଶାପ ପଡ଼ିଲା। ତ ଦେଖ ଭାଇ, ଏଇ ଯେଉଁ ସଂସାରରେ ଏଇ ଯେଉଁ ବର୍ତ୍ତମାନ ସିଚୁଏସନ୍ରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ୟୁଟ୍ୟୁବକୁ ଆସିଥିଲି, ଡିଫେନ୍ସ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଭିଡ଼ିଓ କରିଥିଲି, ସେତେବେଳେ ମୋ ସହିତ ସେମିତି କି ପ୍ରତିଯୋଗିତା କରିବା ପାଇଁ କେହି ନଥିଲେ, ଆଉ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ବି କରୁଥିଲି। ତାପରେ ପରେ ମନୋଜ ଭାଇ ମଧ୍ୟ ଆସିଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ଭିଡ଼ିଓ ଯେଉଁ କମ୍ପିଟିସନ୍ ହୁଏ, ମୁଁ କମ୍ପିଟିସନ୍ କରେନି। ତାଙ୍କୁ ପଚାରିଥିବ, ମୁଁ ତାଙ୍କ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିକି ସିଏ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓ କରିଦେବେ, ମୁଁ ସେଇଭଳିଆ ଭିଡ଼ିଓ କରିନଥିଲି, କାରଣ ମୋର ମୋଟିଭ୍ ଅଲଗା ଥିଲା। ମୋର କିଛି କରିବାର, ଶିଖିବାର, ଜାଣିବାର ଥିଲା।
पैसा लालच मन नाला कि जो सिचुएसन देखा मिलानी आउ सोशल मीडिया काम करने इच्छा होनी माने ये डिफेन्स चैनल करने इच्छा होनी। फास्ट कथा हूँ डिफेन्स गोटे डिसिप्लिन डिपार्टमेंट आम मैंने फास्ट डिसिप्लिन शिखा दरकार आम मैंने डिसिप्लिन नुहति आम कौन समाज को शिखेबा डिसिप्लिन। तो बर्तमान जो प्रोब्लेमटा से केसटा को रिओपन करागला जदि एजलास न दिजाव केते पिला जीवन नष्ट तार चिंता करूँ किए तार चाकरी छाड़देला किए केते वर्षरू अपेक्षा कलानी किए केते परिश्रम कर अवस्था कौन हम कारण तुम्हें मैंने तो जहाँ पाइबा कथा पाइगल कि कौन अवस्था हम पुणी आंदोलन पुणी केस पुणी माने नाना प्रकार असुविधा। आउ गोटे कथा यह ये जो हाईकोर्ट जो केस जहाँ भी किसी भल मंद यहाँ केवल से जो मैंने एज रिलेसन ओवरएज पे से प्रॉब्लम हम। तो बाकी जो मैंने एग्जाम देते से किसी हेनी मुझे कही ना आपण को यहाँ हूँ भगवान सही पारे गर्वटा सही पारे मत लगुच। तो बर्तमान एथर कौन अच्छी कौन ना आपण मैंने समझते बुझीपारे आपण मानू किए कौन हिसाब से बुझे अलग कथा किंतु मो भाषा मो विवेक आपको सत कथा कहूँ यह जे गवर्नमेंट ता तरफ जो पिटिशनर दाखल करिछि ए केसटा को रिओपन करिछि 6 वर्ष को कौन पर दिज्व तार शुणाणी जोटा कर सी बाध्य होकर राखी किंबा जहाँ किसी भाई कौन पाई दब सी तो दे जड़े देखो गोटे गवर्नमेंट माने वो माने हाईकोर्ट देदेला 6 वर्ष एग्जाम तो आप देदेल जदि सी देकी पुणी से रिओपन कर तार कारण थी सी इन्वेस्टिगेशन कर कहीं दब कौन रूल्स चैलेंज है कौन पर आम दबू बारंबार तुम मैंने बारंबार आसिक आम कबाड़ ठक ठक करमको पशे उठे दौन सही दौन आम किसी कम कर दौन बास रागिगले बर्तमान से बर्तमान तुम उपर बर्तमान चैलेंज देवे तुम मैंने गवर्नमेंट को चैलेंज देल गवर्नमेंट तुमको चैलेंज कर बर्तमान है आ गवर्नमेंट जो चैलेंज कर ना यहाँ मन रख तो तुम गवर्नमेंट जब चाहिए तुमको दब ना यहाँ भी जानी था तुम गवर्नमेंट से कौन चैलेंज कर गवर्नमेंट भाई चैलेंज करके पंगा नहीं कि बर्तमान कहीं ये करना कहीं गवर्नमेंट से पंगा नब जी भाई सी फसब कहीं किसी गवर्नमेंट तो हुए तो कथाटा क्या खराब लगे कौन उद्देश्य कहली कौन कहली से किए के प्रकार भाव अलग कथा भाई मोर किसी मतलब नहीं सत कथा मुझे कहीदे यहाँ तुम ये जो ड्रामा पाला सब होती बारंबार हाईकोर्ट जाए केस गल बारंबार जाए सब जिन एग्जाम चलती एपटे पुणी कह आमको आवेदन करने दियो यही सब नाटक दृष्टि यही नाटकर बर्तमान तार परिणाम यहाँ भोगिया पड़ुचे बर्तमान।